नमस्कार। हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत है। दोस्तों, अपनी बात चले ही संसार हूँ हारियोड़ा उन चार लोगों री और राजा आजाद बख्त री बात, जिण मायने आप तीन दरवेश और राजा आजाद बख्त री आप बीती बात सुनी। आज आपरे समक्ष आपरी सेवा रे में चौथे दरवेश री बात लेन आया हूँ। आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो और हुंकारा देवे अपने हाथे पन्नालाल और मैं हूँ आपरो साथी चंपालाल बामणी। देखो, अब चौथोड़े दरवेश। अरे। आपरी आप बीती बात उण तीन दरवेश और राजा आजाद बख्त ने सुणावणी शुरू करी। अरे। रोम देश रा राजा आजाद बख्त हा। कहो राजन, मारी आप बीती सुणो। और सुणो नी, जणो एक बार आपरे भी आंखों रे मों आंवू आ जाई। अरे। आपरे भी आंखों रे मों पाणी आ जाई। क्योंकि एड़ी दशा कोई किणने मों ही हो सके कांई। पर अब मने कोई बात रो होश है कोनी। अरे। मारी आप बीती सुणो। मारे पिताजी चीन जैड़ो बहुत बड़ो मुल्क हो, अरे। देश हो, उण देश रे मों राजपाट करता। और मैं उठे रो छोटो राजकुमार हो। अरे। तो मारे पिताजी मारे हूँ बहुत बड़ो अच्छो प्रेम किया करता। जिण टेम रे मों मारे पिताजी बूढ़ा हो जावे। अरे। और एक दिन मारे पिताजी मारे काकोसा, मारे पिताजी रे छोटा भाई हा, वने बुलाया और बुला मारो हाथ ले अन मारे काकोसा रे हाथ रे मों हाथ दे दियो। कहो भाई, मैं तो अब बूढ़ो वे चुको हूँ। आज नी तो काले, काले नी तो महीने हूँ मारी तो मौत हो जाई, मैं तो जातो रहूँ। पर मारो एक छोटो सो बच्चो है, वो बालक है। इणो ब्याव थने करणो है। अरे। और जिण समय रे मों राजपाट वो हंबाळे जैड़ो हो जावे, उण दिन वो राजपाट थू थारे मारे ने बच्चे ने हूंप दीजे। अरे। आ जवाबदारी किणी है? थारी है। तो भाई ने वचन दे दिया। कहो बिल्कुल भाई साहब, आप बूढ़ा हो तो कहूँ हो, वो मारो भतीज है। जड़ तक वो राजपाट नी सला सके, जड़ तक मैं सलाऊं। और उणे बाद रे मों वो राजपाट सब मारे भतीज ने मैं दे दूं। अरे। हुआ भाई, आ बात वेगी। अब महीने भर बाद रे मों वे जको उठे रा राजा खत्म हो गया। अरे। अब वो चौथोड़ो दरवेश कहे, मैं अकेलो हो गयो बिल्कुल। हाँ, हाँ। मारो कोई सहारो नहीं हो। अरे। मारे काकोसा हा। हाँ। बे तो आपरे राजमद रे मों मगन वे गया। अरे। बे तो आपरे राजपाट सलावे। हाँ। पर उठे मारी सुध कुण लेवे? अरे। मैं दर दर री ठोकरों खावण लागो। अरे मैं दरबार में जाऊं, मारो उठे मान सम्मान कहीं नहीं। बस थोड़ा दिन तो मैं ही विचार को कियो, छोटो हूँ, लेकिन छोटो तो छोटो ही रह गयो। अब मारो ब्याव करावणो तो बहुत दूर री बात है, ब्याव मारो नी करवायो, लेकिन मने मारो अधिकार भी नी दियो। मैं थाकोड़ो, उण नगरी रे मों आम जनता कीकर रेवे, उण प्रकार हूँ मैं रेवूं। अरे। पर एक दिन मारे पिताजी री टेम रे मों एक मंत्री जी होता। वे मंत्री मारे सर रे माथे हाथ राखने कहो, बेटा, तू क्यों उदास है? कई थारे तकलीफ है? अरे। कई थारे दुख है, मने बात तो बता। मैं मारे पिताजी ने जाणतो और उणे बाद रे मों बेटो केवणियो और कुण नी हो, वो पिताजी रे मंत्री वे मारे कंधे रे माथे हाथ राखन मने बेटा कहन बतलायो पहली बार। आंखों रे मों मारे आंसू आय गया। अरे। कहो बेटा रो मत, मैं हूं नी, थारे पिताजी नी है तो कई हो? राजपाट, धन दौलत, जमी जागीरी थारी हैंग पासी दिराऊं। अरे। और राजपाट थारो ही है। और राजपाट थू ही चलाई। अरे। मैं तने पासो दिरा दूं। और इणे बारे रे मों थारे काकोसा हूँ मैं बात करूं जरूर। अब मंत्री जी और मैं दोनों उठे हाथे हाथे रहता। मने कोई बात रो कईं पतो नहीं हो। कई दिनों बाद रे मो। अरे। एक दिन मंत्री जी उठे गया। लो। मारे काकोसा कने। मारे बारे में जान बात बताई कि थोरे भतीज तो बड़तो वेग्यो और राजपाट है जको भतीज ने हूंपतो। लो। मैं उणी दरबार रे मो कने ज बैठो। हैंग हमजूं इण बात ने। लो। पर कईं करूं मने बताओ, मारे कोई बात कंट्रोल में नहीं। लो। मारे काकोसा रो कहणो ओ हो कि हाल तक तो छोटो है। लो। थोड़ो और बड़ो हो जावे, मैं मते ही राजपाट सब दे दे। अरे। अब मूंडा मूंड पहली बार आ बात हुई। ना। मंत्री जी रे हाथे हाथे मैं मंत्री जी रे घरे आई गयो। लो। लेकिन दिन तो गया, पर 6 महीना बाद रे मो फेर मंत्री जी गया। अरे। मारे काकोसा ने जान कहे, वो राजपाट हमें थोरे भतीज ने दे दूं। लो। अब वो राजपाट देवणी बात ही है जको करे ही नहीं। लो। हाँ, देवणी तैयार नहीं। अरे। मंत्री जी पासा आया और मने आन बात बताई, कहो बेटा, थारे काकोसा रो मन बदल गयो। लो। वो राजपाट अब थने नहीं देवे। हाँ, मैं उण तो मने ऑफर दियो। अरे। मने कितनी धन संपत्ति धोमी। लो। मने कहो, ओ मारे रस्ते रो कांटो है, थोने हटावणो है। अरे। थोने जको 500 मोहरों दे देऊं। अरे। अब 500 मोहरों मने थने मारने री देवे। लो। आ मंत्री जी मने बात करी। लेकिन पुत्र हूँ प्यार कियो है, जड़ो ही प्यार मैं थे हूँ कीनो है। लो। मैं थने मारूं नहीं, थारे हाथे मारे बहुत ही बढ़िया और अच्छा रिश्ता है। लो। मारे 500 मोहरों ने भला कईं करणो, मैं 500 मोहरों ने करूं कईं? अरे। पर थारे काकोसा री नीत बिल्कुल बदल गई। लो। वाह भाई, यूं करते करते कि एक दिन वर्तमान बीता, एक दिन मारे मैं मंत्री जी ने पूछ्यो, लो। अब कईं करो? अरे। वे राजपाट ओ मने दे ही नहीं। ना। जद एक दिन मंत्री जी मारो हाथ पकड़्यो और मारो हाथ पकड़ एन मंत्री जी मने महलों बारले पाए एक गुफा रे कने लेन गया। अरे। उण गुफा रे कने ले जान आप है जको उठे एक खाई खोदनी शुरू करी। लो। मैं देखतो रियो, मैं पहाड़े खड़ो ही हो। अरे। वा खाई खोदतो खोदतो आगे एक पत्थर हो, वो पत्थर हटायो तो देखे मो पागोतिया जाए नीचे जको जावणे एक भूर हो। लो। उण भूर रे मो मैं दोई, मंत्री जी और मैं दोई उण भूर में गया। अरे। भूर रे मो बहुत बड़ो भव्य महल बनावड़ो। लो। मने उण महल री बिल्कुल जानकारी ही कोनी। उण महल री जानकारी मारे काकोसा ने ही कोनी। ना। उण महल री जानकारी ही तो मारे उण मंत्री ने। अरे। और मारे मंत्री ही सब कुछ हा। ना। मंत्री माथे मैं पूरो भरोसो कियो। और महल रे मो जान देखो तो कई महल, हर महल रे मो सात सात, हर महल रे मो सात सात घड़ा। घड़ों रे माथे ढकण और ढकणों रे माथे बंदर बैठा। मैं जान हाथ देन जोयो, वो बंदर असली नहीं हो, वो नकली हो और सोने रो बंदर हो। अरे। लेकिन एड़ा तो हात महल हा, सात महलों रे में सात सात घड़ा, उण घड़ों रे में धन भरियोड़ो, हीरा पन्ना माणक मोती लालों जवरा भरियोड़ा पड़्या। अब मैं विचार देखियो रे, बाकी तो सब ठीक है, अपणे बंदर माथे काई करे? मैं मंत्री जी ने पूछ्यो, मंत्री जी, ओ धन आखिर अठे आयो कठूं? मंत्री जी के, आ बहुत बड़ी लंबी कहानी है। ए बंदर माथे कठूं आया? अरे। आ बहुत बड़ी लंबी कहानी है। बंदर कठूं आया? ए जो बंदर है, ये कोई साधारण बंदर नहीं है। ना। पर समय जातो रियो और थारे पिताजी इण जिंदगी हूँ आप गया परा। और समय जाणे रे बाद रे मो कईं नहीं वे। ना। अब मारी बात तू पूरी सुण ले। अरे। इण घड़ों रो मैं रहस्य बताऊं और हाथे हाथे मैं इण बंदरों रो भी रहस्य बताऊं। ना हो। जका थारे पिताजी हा, हाँ, हाँ। वे पिताजी बहुत बड़ा राजा और एक जिन्नों रा राजा वारे हाथे बहुत अच्छी मित्रता है। ना हो। थारे पिताजी जिन्नों री सभा रे मो खूब जाया करता। ना हो। जिन बहुत बड़ा राजी होता। ना। राजी होता जणो थारे पिताजी ने एक धन रो घड़ो देता और हाथे हाथे आए जको बंदर री मूर्ति देता। अरे। थारे पिताजी उण घड़े ने लान मारे हाथों अठे मेलावता। ना हो। अन आ बंदर वाली मूर्ति माथे मेलावता। अरे। जिन्नों रा सरदार हा, वोरो कहणो, जिण दिन ए 50 मूर्ति पूरी हो जाई, उण दिन एक एक बंदर री मूर्ति रे मों हजार हजार हाथियों रो बल है। आप मन रे मों जो काम सावला, वो काम ही आपरो पूर्ण हो जावेला। पर थारे पिताजी 49 साल हुई गया परा। उठे जिन्नों री सभा रे मों जातो जातो 49 साल वे गया। 50 साल अगर पूरा हो जावे, 1 साल भले जी जावे, तो ये बंदर है कामयाब हो जावे। अरे। नहीं तो ये बंदर कामयाब नहीं होया। मैं मंत्री जी ने कह्यो, तो अब कांई करणो पड़ी, बस म्हारे भेळा रो, मैं जो भी करूं वो काम आप देखता रो। पर आगे पांवडो धरणे हूं पहला आपरे काकोसा ने यकीन कराणो पड़ी कि मैं आपरी हत्या कर दी। और यकीन करा दूं तो मने हो जावे वो धन प्राप्त। मने धन री जरूरत तो नहीं है, लेकिन आपरो काम सफल नहीं वे। आपरो काम सफल करने वास्ते मैं आपरी हत्या करूं। और मैं झूठा समाचार आपरे काकोसा तक पुगाऊं कि मैं आपरे भतीज री हत्या कर दी और वो धन दे दो। वो धन मैं ले लेऊं और वोने पूरो विश्वास हो जाई। पछे आपे अठूं दोनों जणा हाल जाओ। अरे। अब मैं उण मंत्री जी ने कह्यो, आपरी इच्छा है, जो आपरे मन में है, वही आप करो। मंत्री जी सीधा राजा रे महल रे मों गया, शाही महल रे मों गया। जा एन उठे रा राजा म्हारे काकोसा हाथ जोड़्या, कह्यो मैं आपरो काम कर लेऊं। आपरे मार्ग रे मों जको भी कांटो है, अरे। उण कांटे ने मैं दूर कर लेऊं, हटा देऊं। अरे। और राजा बहुत बड़ा खुश हुआ। खुश होन 500 मोहरों इनाम में दीनी। अरे। और इनाम में दे एन उठूं है जको आया। इनाम में वे 500 मोहरों ले एन वे सीधा मंत्री जी म्हारे कन आया। मैं मंत्री जी रे हाथे हाथे रवाना वे गयो। अब उण दिन बाद रे मों मैं कदे म्हारे उण मुल्क रे मों नी गयो। म्हारे काकोसा बहुत बड़ा खुश हा, क्योंकि म्हारे काकोसा रे वास्ते मैं एक बहुत बड़ो कांटो हो। एन मने उण जगह देखता तो म्हारे माथे तो बोरी आंखें जलती। वे किणी भी समय म्हारी हत्या कर देवता, लेकिन मंत्री जी मने उठूं ले और निकल गया। मैं मंत्री जी रे हाथे हाथे कई तरह री घाटियों पार करी, कई दुख देख्या, फोड़ा देख्या मैं। बेवतो, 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 एड़ी घणी पहाड़ियों रे मों आई गया। उण टाइम रे मों मंत्री जी म्हारे आंखें रे मों हुरमो निकाल्यो। सुरमो निकालते ही म्हारी है जको नजर सेंज होगी। अरे। उण जगह मने जिन्नों री नगरी दिखी। और मैं मंत्री जी रे हाथे हाथे उण जिन्नों री नगरी रे मों प्रवेश हो गया। अरे। तो बारे गेट बंद हो। हाँ। लेकिन मंत्री जी उण जिन्नों री नगरी रे मों गियोड़ा हा। अरे। जठे जिन रेवता उठे मंत्री जी पुगोड़ा हा। वे कई बार म्हारे पिताजी रे हाथे हाथे वे उठे जावता। वोने पूरी जानकारी ही। अरे। मने भी उठे लेने गया, म्हारे हाथे हा। और आवाज लगाई, वो गेट खुलियो, गेट रे मों प्रवेश हुआ, जिन्नों रा राजा आपरे महल रे मों बैठा। और म्हारे हाथे हाथे मंत्री जी हाल्या और मैं और मंत्री जी दोनों उण जिन्नों रे महल रे मों जान खड़ा हुआ। और जिन्नों रे सरदार राजा पूछ्यो, आदमी कुण है? म्हारी पहचान बताई कि चीन रा राजा है और राजा रा ए बेटा है। जद हम ही उण जिन्नों रे सरदार राजा बात करी, वे बहुत ही बढ़िया और अच्छा राजा हा, बहुत ही अच्छा राजा हा। लेकिन 49 बार म्हारे कने आया और एक बार वे म्हारे कने आ जावे तो वोने शक्ति पूरी मिल जावे। अरे। लेकिन अब कांई वे, उण समय में मंत्री जी कह्यो, आ शक्ति राजा रे पुत्र ने दे दो। राजा रे पुत्र ने आप शक्ति देवो तो आ शक्ति काम आ जाई। क्योंकि आपरा वे मित्र हा और वो मित्र रो बेटो है, वे गया परा और राजपाट इणे हाथ रे मों निकल रियो है। इणे हाथ रे मों अब राजपाट बिल्कुल ही है कोनी। चाहे कुछ भी कर लो। अब यूं कर, एन जिन्नों रे उण राजा कह्यो, म्हारी बात सुणो। इणे हाथ रे मों राजपाट नहीं है तो यूं तो राजपाट मैं दिरा नहीं सकूं। और मैं किणे हाथे अनीति नहीं करूं। मैं जिन हों और वसनों रा पक्का हों, शर्तों रा पाका हों, और कठे वसन दे दो तो वो वसन पूरो करूं। अरे। और कोई मोने सुमरे और नाम ले तो मैं वारा गुलाम बण और वो कह ज्यों मैं कर दिया करूं। अब अगर इने राजपाट पाछो लेणो वे, हाँ। 50 वो बंदर सहीतो वे। अरे। तो मैं कहूँ जको काम आपने जको करणो पड़े। हाँ। मंत्री जी उठन कह्यो, केड़ो काम? उण जिनों रे सरदार एक फोटो लेन आया। अरे। फोटो लान बतायो, इण कन्या रे हाथे मारो ब्याह होणो चाहिए। अरे। वो फोटो दिखायो और वा फोटो देख्यो जणो ठा पड़्यो, इतनी खूबसूरत कन्या ही। देख लो, सांद रे उणियारे मृगनैणी ही। अरे। लेकिन वा कन्या, मैं तो आज दिन तक एड़ो फोटो को देख्यो नी, न कोई कन्या देखी। न हो। उण कन्या ने मैं ढूंढो कठे? और वो फोटो मने दे दियो। अरे। और मंत्री जी और मैं दोनों वो फोटो लेवड़ा दर दर भटकता फिरिया। फिरतो, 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 फिरतो मैं जगह जगह ढूंढ ली, पण मने कठई वा कन्या मिली कोनी। कठई वे फोटो बतायो तो कठई है जको जूता ही मारे पड़िया, कोई मिनख लारे ही दौड़िया, कठई बंदी भी बणाया और सजाओं भी मिली, लेकिन जको फोटो उण जिन दियो, उण फोटो रे उणियारे राजकुमारी या लड़की कोई मने मिली आप नहीं। अब मैं फिरता, फिरता, फिरता बहुत दूर गया। एक दिन सड़क रे किनारे, रस्ते रे किनारे मैं बैठा हा। उण समय में एक कोई भिखारी आयो। अरे। भिखारी आन मारे कनूं भिक्षा मांगी। तो मैं उणने एक मोहर दे दी भिक्षा रे मों। अरे। भिक्षा रे मों एक मोहर दीनी, वो मोहर ले और मने जको लाख लाख धन्यवाद दिया। एन मने कह्यो, मैं आपरो शुक्रगुजार हूँ। यूं करन वो भिखारी उठूं रवानो हो गयो। मैं मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी, वो भिखारी कुण है, इणो पतो लगाओ, वो जावे ही दूर। अब मंत्री जी तो कह्यो, मैं अड़ सरा रे मों बैठो हूँ और मने मेल्यो, थूं है जको पतो लगा दे। मैं उण भिखारी लारे, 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 लारे गयो। वो भिखारी सुनसान जंगल रे मों गयो, एक कुटिया, कुटिया रे मों जा एन आवाज लगाई। आवाज लगान कह्यो, पुत्री, मैं आज बहुत बेशकीमती मोहर लेन आयो हूँ। अरे। और उण घर रे मों आवाज आई एक लड़की री। वा आवाज सुण और मैं पासो मंत्री जी कने आयो। मंत्री जी ने सारी बात बताई। कह्यो, मंत्री जी, मैं उण भिखारी री लारे लारे गयो, भिखारी जंगल में गयो, उण एक बेटी है और आवाज इतनी सुंदर है, तो बा शकल देखो जणो कितनी मोहनी शकल वेला उणरी। हालो आपे पतो लगाओ। फिर भी मंत्री जी कह्यो, थूं अकेलो जा ने पतो लगान आ जा। अरे। मैं अकेलो वो फोटो लेन गयो, फोटो लेन गयो तो मैं पतो लगान आयो। जको फोटो रे मों चित्र हो, मों छाया ही, वाई मूर्ति उण बूढ़े भिखारी रे घर रे मों ही। वाई लड़की ही। आन मैं मंत्री जी ने पूरी बात बताई और मंत्री जी बहुत बड़ा राजी हुआ कि आपे जिन रो काम कर लियो, जिन अपनो काम बिल्कुल कर देला। मैं और मंत्री जी दोनों उण बूढ़े आदमी रे कुटिया रे मों पूग गया। पहला तो कुटिया रो दरवाजो खोलण वास्ते वो बूढ़ो आदमी कतरायो। और उणने मन में हो, मैं कौंटा वो काले दियो जको मोहर पासी लेवण आया रा। लेकिन उण कह्यो कईं नी, उण मारी आवभगत करी, मारो स्वागत करियो, कुटिया रे मों बैठाया, पाणी पायो और मने भोजन भी करवायो। लास्ट रे मों मैं मारी पहचान बताई। पहचान रे रूप रे मों मंत्री जी मारो सीन रा राजा रा राजकुमार कह्यो और आपरी मंत्री रूप में पहचान दे दी। और मारे माथे बहुत बड़ा खुश हुआ और कह्यो, बोलो, मैं आपरी कांई सेवा कर सकूं? उण समय में मंत्री जी मारे वास्ते उण बूढ़े री लड़की रो हाथ मांग दियो। और मैं भी उण बात हूँ सहमत हो और मैं भी उण बूढ़े आदमी ने कह्यो, आपरी लड़की रे हाथ ब्याव मैं जको कर सकूं। लेकिन बूढ़े आदमी बिल्कुल साफ साफ मना कर दियो। अरे। मैं मारी लड़की रो ब्याव आपरे हाथे नी कर सकूं। इण बात रो कारण क्यों नी कर सको? आपरे लड़की है, लड़की ने तो एक न एक जगह तो ब्याहणी पड़ी, कठे न कठे तो परणान घर मेलणी पड़ी। अरे। और थे मना क्यों करो? लेकिन उण बूढ़े आदमी हंकीजते हंकीजते एक दिन मने बा बात पूरी कर दी। कह्यो, मैं बहुत बड़ो राजी होतो, खुश होतो। चीन जैड़े प्रांत रा राजकुमार है और राजकुमार रे हाथे मारी बेटी रो ब्याव करूं, मैं खुश क्यों नी हूँ? लेकिन इनो बहुत बड़ो रहस्य है, मैं ब्याव अगर करूं तो राजकुमार रो जीवन खतरे में पड़ जावे। के कर मने बात हुणाओ। बात इण प्रकार है, मैं मारी लड़की रो ब्याव कोई और राजकुमार रे हाथे करणो चावतो और पुरुष रे हाथे करणो चावतो। और उण हाथे ब्याव करते ही उणरो है जको गळो काट दियो। वो गळो किण काटियो, क्यों काटियो, कांई कारण काटियो, इण बात रो कोई पतो नहीं है। अधर आदमी आयो और तलवार हालती देखी मैं, बाकी कईं नी देख्यो। धड़ रे माथूं माथो अलग होते देख्यो। तो मैं नी चाहूं इण राजकुमार रे हाथे ब्याव कर और राजकुमार रो जीवन है जको मैं खतरे रे मांय आपतो। कह्यो, कोई बात नहीं, आप है जको ब्याव करवा दो, अन आ सब रिस्क है जकी म्हारी है। मंत्री जी आ बात करी, उण समय रे मां म्हारे हाथे ब्याव उण बूढ़े आदमी आपरी बेटी रो करवा दियो। लेकिन मने तो वा लड़की उण जिंद रे वास्ते लावणी ही। इण वास्ते ब्याव तो उणरे हाथे कीनो, लेकिन उणने जको पत्नी रूप ही उणने हमें नी देख्यो कि आ म्हारी पत्नी है, मैं इणरो पति हूँ। क्योंकि वा लड़की उण जिंद रे वास्ते ही। जिन्नों रे सरदार वो फोटो दियो कि भाई आ लड़की म्हारे कने ले आओ और मैं आपरो काम पूरो कर देऊँ। इण वास्ते पहलो काम तो उण जिंद रो पूरो करणो हो। मैं उण लड़की ने लेन रवाना होया, लेकिन मैं म्हारी पत्नी ने पत्नी रूप हूँ देखी नी, नी उणने बतलाई। एक दिन म्हारी पत्नी मने बात कह दी और मंत्री जी ने जान कह्यो, म्हे पति पत्नी हों, लेकिन मने पत्नी जाणे तो कोनी। जद जठे म्हे रुक्या, बा हाची री हाची बात मैं जको उण स्त्री ने बता दी, उण लड़की ने बात बता दी कि सीन रा राजकुमार है और हाथे ब्याव तो कियो, लेकिन जिंद रे कारणे उण जिंद वो फोटो दियो और जिंद रे वास्ते मैं आपने लेवण आया हूँ। मैं आपने ले जा और जिंद ने सौंप दूंला। अरे। उण समय रे मां लड़की बहुत बड़ी घबराई, लेकिन एक युक्ति म्हारे जको उण मंत्री कने ही, उण मंत्री उण लड़की ने कह्यो, तू घबरा मत, आप यूं करो, मैं दवाई लाऊं, एड़ो तेल लाऊं, वो तेल पूरे शरीर रे माथे आप लगा दो। आपरे शरीर रे मां बहुत बड़ी दुर्गंध आई। वा दुर्गंध आपरे शरीर रे मां आई, सीधा है जको उण जिंद रे महल रे मां आप प्रवेश हो जाओ। जिंद ने कह्यो लड़की आई जे, लेकिन आपरे शरीर ऊं गंध आवती देखी, उण समय रे मां जिंद आपने स्वीकार नहीं करे। और जिंद अगर स्वीकार नहीं करी, तो राजकुमार रे हाथे आपरो ब्याव तय है और आप पति पत्नी रूप हूँ दोनों आपरी जिंदगी हाथे गुजार दीजो। और उण लड़की उण मंत्री रो कहणो मान लियो। अरे। ऐसो तेल लायो, जको तेल रे मां ऐसी बुरी तरह गंध आवती। वो तेल उण लड़की रे पूरे शरीर रे माथे लगा दियो और लड़की ने ले सीधा उण जिन्नों रे सभा रे मां गया परा। अरे। और वा दुर्गंध फैल देखी, जिंद के लड़की तो आई है, लेकिन लड़की रे शरीर में इतनी दुर्गंध क्यों आवे? इण बात रो मने पतो नहीं है। आप कह्यो लड़की ने लावणी, मैं लड़की ने आप तक लाया रो। अब आपरो काम हो गयो, अब काम म्हारो कर दो। अरे। मने जको एक बंदर दे दो और मैं अठूं जाता रहूं। लेकिन उण जिन्नों रे सरदार कह्यो, मैं लड़की आ स्वीकार नहीं करूं, क्योंकि इण शरीर में इतनी दुर्गंध आवे, इणने यूं करो, इणरो गळो काट दो, इणने मार दो। अरे। उण समय रे मां जिंद हाथ रे मां तलवार लीनी और लड़की रे होळे होळे नजदीक आवण ढूका, लड़की ने मारण सारू। जिण टाइम रे मां जिंद बा लड़की रे माथे तलवार मारणी चावता हा, उण समय रे मां म्हारे मंत्री जी पास ही में ही खड़ा हा। खड़ो खड़ो मंत्री जी तलवार चलाई, चलावती उण जिंद ने जको मार दियो, जिंद रे काळजे रे मां पार कर दी। वो जिंद बहुत बड़ी भयंकर शक्ति ही। पड़तो ही वो खत्म तो होयो कि नहीं होयो, उण जगह इतो बड़ो विस्फोट होयो, इतो बड़ो विस्फोट होयो, जोरदार आवाज कानों रे मां आई, एकदम मैं तो बेहोश हो गयो। उण दिन रे बाद रे मां मने कोई बात रो कईं पतो है ही नहीं। न जाणे मैं कीकर बेहोश होयो, कठे पड़्यो, कठे नहीं पड़्यो, मने कोई पतो नहीं। लेकिन जणो भी मैं जागो, रेगिस्तान रे धोरों रे मां हो। और उठे रेत उड़े ही। न तो मंत्री जी कने हा, न वा म्हारी पत्नी कने ही, न उठे कोई जिन हो। मैं अकेलो ही दर दर भटकतो फिरियो, लेकिन मने कोई बात रो कईं पतो हो कोनी। घणो ही फिरियो। मैं फिरतो फिरतो थाको और मैं जीवन हूँ हार गयो। अरे। एन पहाड़ी, एक मोटी पहाड़ी, मैं उण पहाड़ी रे माथे चढ़ एन मन रे मां विचार देख्यो, अब यूं करो, खत्म हो जाऊं उण पहाड़ी रे माथे कूद। जिण टाइम रे मां उणी पहाड़ी रे माथे कूदन मैं म्हारी जान देवणी चावतो हो, मैं मरणो चावतो हो। उण टाइम में म्हारे पीछे एक नकाबपोश खड़ो हो, मुंडो पूरो बांध्योड़ो हो, एन म्हारो हाथ पकड़्यो, हे अज्ञानी, थूं है जको क्यों खत्म वे? अरे क्यों आत्महत्या करे? आत्महत्या महापाप है, मरो मत। और थारी समस्या रो समाधान होई। आप घूमता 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 अठूं सीधा रोम देश रे मों जाता रो। रोम देश रे मों उठे राजा आजाद भगत है। अरे। वो आपरे भेंटणा हुई और आपरे जैड़ा ही तीन आदमी भळे आपने मिली। हाँ। तो उण नकाबपोश री बात बिल्कुल सही ही और म्हारे ही जैड़ा तीन आदमी मने मिलिया। मैं वांरी बातों हुणी और बहुत अजीब कहानियों ही और बहुत ही अजीब आप बीती ही। और लेकिन राजा, मैं आपरी भी बात हुणी, आ भी बिल्कुल आश्चर्यचकित वे जैड़ी बात ही। लेकिन म्हारी कहानी मैं आपने हुणा दी। इण प्रकार हूँ म्हारी कहानी, मैं संसार हूँ हारियोड़ो अठे आयो। अरे। अब चार दरवेशों आपरी बात बताई, राजा आजाद भगत बात बताई, और जैड़ी जाणी ही वा मैं आपने हुणाई और आपने बात बताई। तो उम्मीद करूं आपने आ कहानी वीडियो जरूर पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे, वीडियो पसंद आयो वे, तो वीडियो ने लाइक जरूर कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर दीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।